पूजैया हे आदित्य गोसैया सब पहिले बा पूजैया हे आदित्य गोसैया काहे देर कोइले बानी आज आवे में सब ठाड़ बार बीचे गंगा पनिया और ले ले हाथ में सब खार बड़ बीचे गंगा पनिया और ले ले हाथ में। रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। तीन दिन से भूखल तिवई करतनी होरा आई रउआ बदरी के चीर के तीन दिन से भूखल तिवई करतनी होरा आई रउआ बदरी के चीर के कितना देर लगे दरस देखावे में सब परती बारी पनिया में खा और ले ले हाथ में सब बरती बारी पनिया में खा और ले ले हाथ में। रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। दी सूरज देव कृपा सुबोध पर पनिया में बारे बाबा खार हो कई दी सूरज देव कृपा अशोक पर पनिया में बारे बाबा खार हो रमेश पड़ल बारे रउआ के मनावे में सब बरती बारी पनिया में खा और ले ले हाथ में हो सब बरती बारी पनिया में खा और ले ले हाथ में। रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।